जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? त मोर ला बड़े मन ला प्रणाम अउ मोर ला छोटे मन ला प्यार। त हमन ह सब झन देखव, ए तैयार हो गे हन अउ अभी हमन जात हन कहीं घूमे ला। त चलो, उहाँ पहुँचे के बाद मिलथन आप मन से। हमन जाए बर निकल गे हन संगवारी हो। संगवारी हो, हमन आ गेन अभी बेरला। त बेरला में रहिथे हमर बड़ी सास ह। त इहाँ काबर आए हन तेला आगे वीडियो में आप मन ला दिखावत हव। त ये दे अभी पूजा करावत हे हमर जेठ ह, बड़ी सास मन ह। त अभी दुकान खोले हे ये दे, त एकर उद्यापन कराए बर पूजा करावत हे। पूजा समाप्त होगे संगवारी हो। अब अभी नारियल वारियल तोड़ही, प्रसाद वरसाद तोड़े बर नारियल अभी छीलत हवय। त ये पूजा करे के बाद दीदी हाथा देवत हे। कोई भी नया घर बनथे त इसने बेटी माई मन हाथा देथे संगवारी हो। त दुकान के उद्यापन होगे, पूजा उजा, त अभी हाथा देवत हे दीदी ह। किसको दूं? तोर भांची मन ला दे। संगवारी हो, वो अभी जावत हे पंडित ह घर। अब घर म हमू मन जाबो सीधा। आके बाद इहें आए रहेन दुकाने म, पूजा उजा चालू हो गे रहिस। संगवारी हो, दुकान में पूजा उजा पूरा संपन्न हो गे, त अभी आ गेन हमन ये बड़ी माँ घर में। अउ अभी हमन खाबो खाना वाना। ये आप मन ला बड़ी माँ घर ला दिखा देथव। ये हरे पुराना घर, अउ ओती आगे म बने हे घर। अउ ये दे रूम हरे, लाइट नइ जलत हे। ये दे बड़ी माँ किचन, अउ ये दे अभी नया बनाए हवय ये दे घर ला। अउ ये बड़ी माँ कतना सुंदर सब चीज बोए हवय, नार वार, सेमी वेमी। अउ ये दे हरे नया घर अभी बने हे। ऊपर छबाई पूरा होगे संगवारी हो, नीचे बस बचे हे, त एहू ला भी करवाही एमन ह। हमन खाना वाना खा डरेन संगवारी हो। मोर वीडियो ला इही म समाप्त करत हव अतने देर म। त आप सब ला मोर वीडियो थोड़ा सा भी अच्छा लगिस होही त मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू। त मिलथन नेक्स्ट वीडियो म, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।